जय जोहार संगवारी हो, मैं हरव आप मन के अपन सीजी ब्लॉगर मीता। कइसे हो आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन बने बने होहू संगवारी हो। लेकिन मैं ह बने नइ हव, तबीयत मोर खराब हे संगवारी हो। देख सकत हव मैं पहुंच चुके हव अभी हॉस्पिटल, काबर कि मैं ह लगभग 15-20 दिन होगे संगवारी हो, तबीयत मोर खराब हे। बार बार बुखार आत रहिसे, सर्दी खांसी, बहुत ज़्यादा सिर में दर्द रहत हे संगवारी हो। त मैं ह हॉस्पिटल आए हव, साहब ह लाइस हे, नइ आत रहे हव, नॉर्मल बुखार हे करके, लेकिन फिर भी बहुत दिन होगे अइसे करके लइस हे, अइसे करत रहिथस अइसे करके। त संगवारी हो देख सकत हव अभी मैं हव हॉस्पिटल में, अउ सब्बो चीज़ के इलाज करिस हे संगवारी हो, एक्सरे घलो करवाइस हे, अउ ईसीजी करिस हे, अउ ब्लड टेस्ट करिस संगवारी हो। बहुत ज़्यादा दर्द होवत हे, देख सकत हव। त हमन ह नॉर्मल बुखार के, सर्दी खांसी के टेस्ट करवाए बर आए रहेन संगवारी हो, चेकअप करवाए बर। अउ हॉस्पिटल में जाके पता चलिस हे कि दुनिया भर के ताम झाम करवाइस हे संगवारी हो, बहुत दर्द होइस हे, बहुत ज़्यादा। अउ ओकर बाद फिर हमन ह ट्रीटमेंट करवा के लगभग 1-2 घंटा बाद घर पहुँचे हन। अउ घर पहुँच के देख सकत हव मोर बड़े बेटा घलो आगे स्कूल, अउ मोर रिपोर्ट मन ला देखत हे, काय मम्मी कहिके पूछत हे संगवारी हो। पेज ला पलट ना बेटा। ईसीजी करिस हे, ओकर बाद एक्सरे करिस हे, इतना सारा ब्लड ला निकालिस हे। एमा हवा एक्सरा। चल बंद कर, बंद करके रख। चल दवाई मन ला। बहुत दर्द होइस। ये देख तो एकदम इतना दर्द होइस हे एकदम। त संगवारी हो, 3-4 दिन तक मोला रेस्ट करे बर बोले हे। त सुबह शाम रोज मोला इंजेक्शन लगथे हाथ में, अउ मैं काम बूता कुछ नइ कर सकत हव, सब ला मना करे हे। त मोर ननद ह आके सब्बो काम ला करथे, खाना पीना, झाड़ू पोछा सब ला करत हे उही ह। अउ ये डहार संगवारी हो देख सकत हव, मैं ह अभी खाना खात हव, ओकर बाद फिर गोली दवाई ल खाहूँ। त संगवारी हो, लगभग वइसे बहुत दिन से ना टाइफाइड के मोला लक्षण लगते रहिस हे, अउ तब बोलत भी रहिस हे सब झन करवा ले चेक करके। त फाइनली मैं आज चेक करवा के आए हव संगवारी हो, बहुत सारा टेस्ट करिस हे, एकदम से रोना आवत रहिस हे। त चलो संगवारी, आप मन ला ये बताना रहिस हे, त बहुत जल्दी मिलहूँ अगला ब्लॉग वीडियो में, बहुत अच्छा होके, स्वस्थ तंदुरुस्त होके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो अउ मस्त रहो, अपन ख्याल रखो संगवारी हो।